नाज़रीन अहम ख़बर आहे इस्लामाबाद का माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। नाने वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जे बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रीन, अवां सां शेयर कंदासीं। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि जे लाइ पैकेज बि मंज़ूर कयो वियो आहे। मिडनी स्कीमुनि जो ऐलान नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर बजट तक़रीर में कंदो। बिल्कुल अहम ख़बर आहे। हिन वक़्तु इस्लामाबाद का माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जी बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि लाइ पैकेज मंज़ूर कया विया आहिनि। तमामु स्कीमुनि जो ऐलान नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर बजट तक़रीर में कंदो। इस्लामाबाद में बजट दस्तावेज़ पार्लियामेंट हाउस पहुचाया विया आहिनि। अहम ख़बर आहे इस्लामाबाद का माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली जे इजलास में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जी बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि जे लाइ पैकेज बि मंज़ूर कयो वियो आहे। अवां खे आगाह कंदासीं। इस्लामाबाद मां ब्रेकिंग न्यूज़ आहे। माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। ख़ज़ाने वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जी बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। अवां खे आगाह कंदासीं। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि जे लाइ पैकेजिस जी मंजूरी ॾिनी वई। मिडनी स्कीमुनि जो ऐलान नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर बजट तक़रीर दौरान कंदो। बजट दस्तावेज़ पार्लियामेंट हाउस पहुचाया विया आहिनि। कुछ देर में इस्लामाबाद में इजलास शुरू थियण वारो आहे। अवां खे आगाह कंदासीं। माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। बिल्कुल नाज़रीन अहम ख़बर आहे इस्लामाबाद का वफ़ाक़ी माली साल 2025-24 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जी बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि लाइ पैकेजनि जी मंजूरी ॾिनी वई आहे। तमामु स्कीमुनि जो ऐलान नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर बजट तक़रीर में कंदो। बजट दस्तावेज़ पार्लियामेंट हाउस पहुचाया विया आहिनि। अहम ख़बर आहे इस्लामाबाद का माली साल 2024-25 जी वफ़ाक़ी बजट कुछ देर में पेश कई वेंदी। नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब क़ौमी असेंबली में बजट पेश कंदो। वफ़ाक़ी काबीना माली साल 2024-25 जी बजट तजवीज़ुनि जी मंजूरी ॾेई छॾी आहे। काबीना इजलास में हारियुनि नौजवाननि ऐं सनअतुनि लाइ पैकेजनि जी मंजूरी बि ॾिनी वई आहे। तमामु स्कीमुनि जो ऐलान नाणे वारो वफ़ाक़ी वज़ीर कंदो। बजट दस्तावेज़ पार्लियामेंट हाउस पहुचाया विया आहिनि।